ਆਡੀਓ ਪੁਸਤਕਾਂ ਦੀ ਲੜੀ ਤਹਿਤ ਤੁਹਾਡੇ ਸਨਮੁੱਖ ਡਾਕਟਰ ਲਖਵਿੰਦਰ ਜੌਹਲ ਦੀ ਪੁਸਤਕ ਹੈ ਬਲੈਕ ਹੋਲ। ਇਹ ਪੁਸਤਕ ਸਮਰਪਿਤ ਹੈ ਗੁੰਮ ਰਹੇ ਮਾਨਵੀ ਸਰੋਕਾਰਾਂ ਦੀ ਤਲਾਸ਼ ਵਿੱਚ ਜੁਟੇ ਹਮਸਫ਼ਰਾਂ ਨੂੰ। ਪੁਸਤਕ ਦੇ ਆਰੰਭ ਵਿੱਚ ਡਾਕਟਰ ਜੌਹਲ ਵੱਲੋਂ ਕੁਝ ਸ਼ਬਦ ਬਲੈਕ ਹੋਲ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਸਿਰਲੇਖ ਹੇਠ ਲਿਖੇ ਹੋਏ ਹਨ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦੇਖਦੇ ਹਾਂ। ਬਲੈਕ ਹੋਲ ਤੋਂ ਪਹਿਲਾਂ ਪਿਛਲੀ ਸਦੀ ਦਾ ਆਖਰੀ ਦਹਾਕਾ ਸੰਸਾਰ ਇਤਿਹਾਸ ਵਿੱਚ ਅਜਿਹੀਆਂ ਤਬਦੀਲੀਆਂ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਮਾਨਵੀ ਸਮਝ ਨੂੰ ਚਮਤਕਾਰੀ ਹੱਦਾਂ ਤੱਕ ਝੰਝੋੜ ਦਿੱਤਾ ਹੈ। ਸੰਸਾਰੀਕਰਨ ਅਤੇ ਉਦਾਰੀਕਰਨ ਦੇ ਤਲਸਮ ਨੇ ਸਾਰੀ ਲੁਕਾਈ ਨੂੰ ਪੂੰਜੀ ਪ੍ਰਬੰਧਾਂ ਦੀ ਇੱਕ ਬਰੀਕ ਤੰਦ ਨਾਲ ਜਕੜ ਕੇ ਬਿਨਾਂ ਪ੍ਰਭੂ ਸੱਤਾ ਖੋਇਆਂ ਹੀ ਵਿਭਿੰਨ ਦੇਸ਼ਾਂ ਰਾਸ਼ਟਰਾਂ ਨੂੰ ਇੱਕ ਅਜਿਹੇ ਆਰਥਿਕ ਕਾਲ ਚੱਕਰ ਵਿੱਚ ਲਪੇਟ ਲਿਆ ਹੈ ਕਿ ਕੌਮਾਂ ਅਤੇ ਰਾਸ਼ਟਰਾਂ ਦੀ ਸੱਭਿਆਚਾਰਕ ਪਛਾਣ ਘਾਟੇ ਹੇਠ ਆ ਗਈ ਹੈ। ਨਵਾਂ ਯਥਾਰਥ ਇੰਨਾ ਗੁੰਝਲਦਾਰ ਹੈ ਕਿ ਇਹ ਮਨੁੱਖ ਨੂੰ ਤੇਜ਼ੀ, ਕਾਹਲ, ਉਤਸੁਕਤਾ, ਬੇਚੈਨੀ ਅਤੇ ਅਰਾਜਕਤਾ ਵੱਲ ਧਕੇਲਦਾ ਹੋਇਆ ਇੱਕ ਵਿਰਾਟ ਭਟਕਣ ਪ੍ਰਦਾਨ ਕਰਦਾ ਨਜ਼ਰ ਆ ਰਿਹਾ ਹੈ। ਅੱਜ ਦਾ ਮਨੁੱਖ ਸਭ ਕਿਸਮ ਦੇ ਸੁੱਖਾਂ ਦੀ ਪ੍ਰਾਪਤੀ ਲਈ ਥਾਂ ਥਾਂ ਭਟਕਦਾ ਹੋਇਆ ਤਕਨੋਲੋਜੀ ਅਤੇ ਪਦਾਰਥਕ ਵਿਕਾਸ ਦਾ ਗੁਲਾਮ ਬਣਦਾ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ। ਵਿਭਿੰਨ ਸੱਭਿਆਚਾਰਾਂ, ਸਮਾਜਾਂ ਦੇ ਸਾਹਿਤ, ਕੋਮਲ ਕਲਾਵਾਂ ਅਤੇ ਚਿੰਤਨ ਗਲੋਬਲੀ ਤਲਿਸਮ ਦੇ ਮਲੰਮੇ ਹੇਠ ਆਪਣੀ ਪਛਾਣ ਗੁਆ ਰਹੇ ਹਨ। ਇਹ ਸਵਾਲ ਬਹੁਤ ਗਹਿਰੀ ਤਰ੍ਹਾਂ ਉਤਪੰਨ ਹੋ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਸਰਵਪੱਖੀ ਮਾਨਵੀ ਵਿਕਾਸ ਵਿੱਚ ਅਜਿਹੇ ਵਿਕਾਸ ਦੀ ਭੂਮਿਕਾ ਕੀ ਹੈ, ਇਸ ਦੀ ਚਿੰਤਨਸ਼ੀਲਤਾ ਦੀ ਪਛਾਣ ਕੀ ਹੈ। ਵਰਤਮਾਨ ਸਮੱਸਿਆਵਾਂ ਨਾਲ ਸੰਵਾਦ ਰਚਾਉਣਾ ਅਤੇ ਚਿੰਤਨ ਕਰਨਾ ਅੱਜ ਦੀ ਲੋੜ ਹੈ। ਪੰਜਾਬੀ ਜਨ ਜੀਵਨ ਅਤੇ ਸੱਭਿਆਚਾਰਕ ਸੰਰਚਨਾਵਾਂ ਵਿੱਚ ਕਵਿਤਾ ਦੀ ਸਪੇਸ ਨੂੰ ਸਮਝਣਾ ਅਤੇ ਅੰਕਿਤ ਕਰਨਾ ਇੱਕ ਵੰਗਾਰ ਵਾਂਗ ਹੈ। ਨਵੀਂ ਕਵਿਤਾ ਦੀ ਪਰੰਪਰਕ ਵਿਆਕਰਨ ਨੂੰ ਤੋੜ ਰਹੀ ਇਸ ਕਵਿਤਾ ਕੋਲ ਸਮਾਜਿਕ, ਸੱਭਿਆਚਾਰਕ, ਗਲੋਬਲੀ ਗੁੰਝਲਾਂ ਨੂੰ ਸਮਝਣ ਦੀ ਸੋਝੀ ਹੈ ਜਿਹੜੀ ਕਵਿਤਾ ਦੀ ਵਿਧਾ ਨੂੰ ਨਵੀਆਂ ਵਿਧੀਆਂ ਰਾਹੀਂ ਵਿਸਤਾਰਨ ਦੀ ਜੁਗਤ ਦੇ ਰਹੀ ਹੈ। ਇਸ ਸੰਦਰਭ ਵਿੱਚ ਲੰਮੀ ਕਵਿਤਾ ਦਾ ਪੁਨਰ ਉਥਾਨ ਨਵੀਂ ਪੰਜਾਬੀ ਕਵਿਤਾ ਦੇ ਸਮਕਾਲੀ ਚਿੱਤਰਪਟ ਉੱਤੇ ਇੱਕ ਨਵੇਕਲਾ ਮਰਹਲਾ ਹੈ ਜਿਹੜਾ ਮਹਾਂਕਾਵਿ ਅਤੇ ਕਿੱਸਾ ਕਾਵਿ ਦੀ ਬਿਰਤਾਂਤਕ ਵਿਧੀ ਨੂੰ ਫਿਰ ਇੱਕ ਨਵਾਂ ਪਾਸਾਰ ਪ੍ਰਦਾਨ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ। ਪੁਨਰ ਸਿਰਜਿਤ ਹੋ ਰਹੀ ਇਹ ਵਿਧਾ ਚਿੰਤਨਸ਼ੀਲਤਾ ਦੇ ਨਵੇਂ ਆਯਾਮ ਖੋਲ੍ਹ ਰਹੀ ਹੈ। ਵਿਚਾਰਧਾਰਾ ਦੀ ਕਾਵਕ ਸਿਰਜਣਾ ਦਾ ਇਹ ਮਾਡਲ ਆਪਣੀ ਵੱਖਰੀ ਪਛਾਣ ਸਥਾਪਿਤ ਕਰ ਰਿਹਾ ਹੈ। ਬਲੈਕ ਹੋਲ ਗਲੋਬਲੀ ਕਾਲ ਚੱਕਰ ਦੀਆਂ ਚੁਣੌਤੀਆਂ ਨਾਲ ਜੂਝ ਰਹੇ ਮਾਨਵੀ ਸਰੋਕਾਰਾਂ ਨੂੰ ਨਿਹਾਰਨ ਦਾ ਸਫ਼ਰ ਹੈ। ਇਸ ਸਫ਼ਰ ਦੀਆਂ ਅਸੀਮ ਦਿਸ਼ਾਵਾਂ ਹੋ ਸਕਦੀਆਂ ਹਨ। ਇਹ ਕਾਲ ਚੱਕਰ ਉਸ ਬ੍ਰਹਿਮੰਡੀ ਵਰਤਾਰੇ ਵਾਂਗੂ ਦਿਸ ਰਿਹਾ ਹੈ ਜਿੱਥੇ ਅਦਿੱਖ ਸ਼ਕਤੀ ਬਲੈਕ ਹੋਲ ਸੂਰਜਾਂ ਨੂੰ ਵੀ ਆਪਣੇ ਅੰਦਰ ਸੋਖ ਲੈਂਦੀ ਹੈ ਅਤੇ ਆਕਾਸ਼ ਗੰਗਾਵਾਂ ਦੇ ਕੇਂਦਰ ਦੀ ਇਸ ਅੰਨੀ ਗੁਫਾ ਦਾ ਹਨੇਰ ਸੂਰਜਾਂ ਦੀ ਰੌਸ਼ਨੀ ਲਈ ਵੀ ਹਮੇਸ਼ਾ ਰਹੱਸਮਈ ਬਣਿਆ ਰਹਿੰਦਾ ਹੈ। ਬਦਲ ਰਹੀਆਂ ਸੰਸਾਰ ਪਰਿਸਥਿਤੀਆਂ ਵਿੱਚ ਬਦਲ ਰਹੇ ਮਾਨਵੀ ਸਰੋਕਾਰ ਕਿਸ ਪਾਸੇ ਰੁੱਖ ਕਰਨਗੇ, ਇਸ ਨੂੰ ਨਿਹਾਰਨ ਦਾ ਅਮਲ ਹੈ ਇਹ ਲੰਮੀ ਕਵਿਤਾ। ਡਾਕਟਰ ਲਖਵਿੰਦਰ ਜੌਹਲ, ਜਨਵਰੀ 2009। ਇੱਕ ਲੰਮੀ ਕਵਿਤਾ ਪੇਸ਼ ਹੈ ਬਲੈਕ ਹੋਲ। ਬਦਲ ਰਹੀ ਹੈ ਪਰਿਭਾਸ਼ਾ ਸੱਤਾ ਦੀ, ਸੰਸਕ੍ਰਿਤੀ ਦੀ, ਸੁਪਨਿਆਂ ਦੀ। ਬਦਲ ਰਹੀ ਹੈ ਪਰਿਭਾਸ਼ਾ ਸੱਤਾ ਦੀ, ਸੰਸਕ੍ਰਿਤੀ ਦੀ, ਸੁਪਨਿਆਂ ਦੀ। ਬਦਲ ਰਹੀ ਹੈ ਭਾਸ਼ਾ ਘਰਾਂ ਦੀ, ਦਰਾਂ ਦੀ, ਦੀਵਾਰਾਂ ਦੀ। ਬਦਲ ਰਹੀ ਹੈ ਪਰਿਭਾਸ਼ਾ ਸੱਤਾ ਦੀ, ਸੰਸਕ੍ਰਿਤੀ ਦੀ, ਸੁਪਨਿਆਂ ਦੀ। ਬਦਲ ਰਹੀ ਹੈ ਭਾਸ਼ਾ ਘਰਾਂ ਦੀ, ਦਰਾਂ ਦੀ, ਦੀਵਾਰਾਂ ਦੀ। ਬਦਲ ਰਹੀ ਹੈ ਆਭਾ ਦਰਦ ਦੀ, ਤਨਾਂ ਦੀ, ਮਨਾਂ ਦੀ। ਬਦਲ ਰਹੀ ਹੈ ਸੋਚ, ਰੰਗ, ਢੰਗ, ਜੀਣ ਦਾ, ਥੀਣ ਦਾ,
सौ रहे सुपने, जाग रहे दर्द, जज्बे मर रहे, कर रहे खुदकुशी, अरमान सारे, कुछ करन दे, दुख हरन दे, सुपने तोड़ तोड़ तारे, जेबां भरन दे, ख्याल खो रहे दूर जंगलों विच, सागरां विच, ख्याल खो रहे दूर जंगलों विच, सागरां विच, दरियावां दे किनारे, टहल रहे ख्याल, नाल नाल पुरखियां दे, कर रहे कोई गुफ्तगो, वेद पुराण उपनिषद चल रहे ने नाल नाल, अनेक रंग सैया रूप तारदा अतीत, कर रहा संवाद वर्तमान नाल, वर्तमान अगे अगे दौड़दा संवाद दी सीमा तो दूर, वर्तमान अगे अगे दौड़दा संवाद दी सीमा तो दूर, भटकदी है सोच नेर संघना, दरकार मुड़ मुड़ सोचना, निहारना अपने ही आप नू, अपने वल खुलदियां सब बारियां, विचारियां बंद होईयां अन्नियां, अन्नियां पगडंडियां ते चमकदी है पैड़ कोई, तुर रहा है चार वाक, तुर रहा है चार वाक, हौली हौली धुंदले आकार उसदे, नक्श उसदे, कर रहे ने गुफ्तगु गया च बैठे बुद्ध नाल, तुर रहा है चार वाक हौली हौली धुंदले आकार उसदे, नक्श उसदे, कर रहे ने गुफ्तगु गया च बैठे बुद्ध नाल, भिक्षुआं दा काफला फिर खिंड रहा चौं दिशामी, नाथ योगी गुरु नानक कर रहे संवाद फेर, जोग उदासी शब्द नाम मुक्ति नाद गूंजदा फिर चौं पासी, सुन रहा हाँ वेखदा हाँ मूक मैं, कर रहा पैड़ नू पगडंडियां नू सौ सवाल चुप चाप, सुन रहा हाँ वेखदा हाँ मूक मैं, कर रहा हाँ पैड़ नू पगडंडियां नू सौ सवाल चुप चाप, सौ सवाल चुप चाप, कन्न मेरे वजद विच ने, पैर मेरे ताल ताल, बंद अखां फिर अचानक खुलियां, कुछ कहण कहण कर दियां ने बुलियां, बुलियां चो सिमदे जो शब्द ने, छाले निरे छाले सारे मौन ने, दूर गहरे जंगलां विच चमकदी कोई पैड़ दिसदी, मंद मंद मुस्करा रहे रस्ते जिमें, चमकदे मोती किमें नज़र नूं चुंध्या रहे, ये राह कित्थों आ रहे, ये राह कित्थे जा रहे, राहां च सिर्फ धूड़ है धुंद है, धुंद विच्चों पै रहा चौला जिहा, ये राह कित्थों आ रहे, ये राह कित्थे जा रहे, राहां च सिर्फ धूड़ है धुंद विच्चों पै रहा चौला जिहा, चुग रहा मोती दिसे चंगेज़ खान, नाल उसदे दिस रहा अबदाली बेले घूमदा, चुग रहा मोती दिसे चंगेज़ खान, नाल उसदे दिस रहा अबदाली बेले घूमदा, पर पत्थे आवदे पछम कदे पूर्व कदे, झोली पर जावदे पछम कदे पूर्व कदे, दिसे मैनू दूर तीकर सुने मैनू दगड़ दगड़, घोड़ियां दी हिणक तोपां चलदियां, हाथियां दी पैड़ फिर चंगाड़ दी, सिरां अंदर फैलदा जाए सनाटा दूर तीक, बदलदा है रंग किन्ने सामराज, बदलदा है रंग किन्ने सामराज, छा रहा मातम चुफेर वक्त दा की हेर फेर, अग लैण आउण वाले बैठ जाण इत्थे जदों अपना ही घर बना के फेर की, अग लैण आउण वाले बैठ जाण इत्थे जदों अपना ही घर बना के फिर की, पुछदा है सौ सवाल फिर अतीत, पुछदा है सौ सवाल वर्तमान, देश मेरा बन गया किदां विदेश, पुछदा है सौ सवाल फिर अतीत, पुछदा है सौ सवाल वर्तमान, देश मेरा बन गया किदां विदेश, आदमी दे अंदरों ही पशु किवें पैदा होया, दैंत रहा बेलियां विच फिरदा चंगाड़दा,
ਜ਼ਰਾ ਜ਼ਰਾ ਜ਼ਹਿਰ ਹੋਇਆ, ਦਿਨ ਦੀ ਵੀ ਕਹਿਰ ਹੋਇਆ, ਕੋਈ ਨਹੀਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਪਛਾਣਦਾ ਨਾ ਜਾਣਦਾ, ਕੋਈ ਨਹੀਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਪਛਾਣਦਾ ਨਾ ਜਾਣਦਾ। ਬੁੱਲ ਮੇਰੇ, ਕੰਨ ਮੇਰੇ, ਮੇਰੀਆਂ ਅੱਖਾਂ ਦੇ ਮੰਜ਼ਰ ਹੋਰ ਨੇ, ਹੋਰ ਹੀ ਹਾਲਾਤ ਕਰਵਟ ਲੈ ਰਹੇ, ਫਰਕ ਦੇ ਨੇ ਬੁੱਲ ਮੇਰੇ ਲਗਾਤਾਰ ਲਗਾਤਾਰ ਫਰਕਣ, ਚੁਫੇਰੇ ਫੈਲਦੀ ਆਵਾਜ਼ਹੀਣ ਰੰਗਹੀਣ ਨਜ਼ਰ ਮੇਰੀ ਭਟਕਦੀ, ਅਨੁਭਵ ਸਾਰੇ ਹੋ ਰਹੇ ਅਨੁਭਵਹੀਣ ਦਿਸ਼ਾਹੀਣ, ਸ਼ਰਮੋ ਹਿਆ ਅੱਖਾਂ ਦੀ ਬਣੀ ਮੈਲ ਹੱਥਾਂ ਦੀ, ਕਿੱਥੇ ਨੂੰ ਜਾ ਰਿਹਾ ਨਾੜਾਂ ਦਾ ਖੂਨ ਸਾਰਾ, ਮਨ ਦੇ ਅੰਦਰ ਫੈਲਦੇ ਸੁੰਗੜਦੇ ਬਣਦੇ ਵਿਗੜਦੇ ਸੰਕਲਪ ਸਾਰੇ, ਕਿੱਥੇ ਨੂੰ ਜਾ ਰਿਹਾ ਨਾੜਾਂ ਦਾ ਖੂਨ ਸਾਰਾ, ਮਨ ਦੇ ਅੰਦਰ ਫੈਲਦੇ ਸੁੰਗੜਦੇ ਬਣਦੇ ਵਿਗੜਦੇ ਸੰਕਲਪ ਸਾਰੇ, ਸ਼ਬਦ ਬਣ ਬਣ ਜੀਵ ਉੱਤੇ ਆਉਣ ਤੋਂ ਡਰਦੇ ਕਿਉਂ, ਸ਼ਬਦ ਬਣ ਬਣ ਜੀਵ ਉੱਤੇ ਆਉਣ ਤੋਂ ਡਰਦੇ ਕਿਉਂ, ਸਾਜ ਸਰਗਮ ਸੁਰ ਸਦਾ ਮੇਰੇ ਅੰਦਰ ਗੂੰਜ ਇੱਕ ਭੁਗਤ ਦੀ ਕੋਈ ਸਜ਼ਾ, ਵਿਚਰਦੇ ਸਾਰੇ ਵਿਚਾਰ ਜ਼ਿਹਨ ਅੰਦਰ ਗੂੰਜ ਅੰਦਰ ਗੁੰਮਦੇ ਘੁੰਮਦੇ ਫਿਰ ਗੁੰਮਦੇ ਗੋਲੇ ਜਿਵੇਂ ਅੱਗ ਪਾਣੀ ਹਵਾ ਵਾਲੇ, ਫੈਲਦਾ ਇੱਕ ਸੌਰ ਮੰਡਲ ਮੰਚ ਮੇਰੇ, ਭਿੜ ਰਹੇ ਨੇ ਤਾਰਿਆਂ ਦੇ ਨਾਲ ਤਾਰੇ, ਸੂਰਜਾਂ ਨੂੰ ਸੂਰਜਾਂ ਦੇ ਦੰਦ ਟੱਡੇ ਖਾਣ ਨੂੰ ਆਉਂਦੇ ਦਿਸਣ, ਅੱਗ ਗੋਲਾਕਾਰ ਹੋ ਕੇ ਫੈਲਦੀ ਜਾਏ ਚੁਫੇਰ ਵਾਰ ਵਾਰ, ਮੀਲ ਪੱਥਰ ਵਾਂਗ ਗੱਡੇ ਪੈਰ ਮੇਰੇ, ਤੁਰ ਰਹੇ ਨੇ ਨਾਲ ਨਾਲ, ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਸਫ਼ਰ ਹੈ ਇਹ, ਪੈਰਾਂ ਹੇਠੋਂ ਨਿਕਲ ਕੇ ਦੌੜਦੀ ਜਾਏ ਜ਼ਮੀਨ, ਨਜ਼ਰ ਦੀ ਸੀਮਾ ਤੋਂ ਪਾਰ ਕਲਪਨਾ ਦੇ ਆਰ ਪਾਰ, ਕੁਝ ਵੀ ਦਿਸਦਾ ਨਹੀਂ ਕੀ ਹੈ ਇਹ, ਪੈਰਾਂ ਹੇਠੋਂ ਨਿਕਲ ਕੇ ਦੌੜਦੀ ਜਾਏ ਜ਼ਮੀਨ, ਨਜ਼ਰ ਦੀ ਸੀਮਾ ਤੋਂ ਪਾਰ ਕਲਪਨਾ ਦੇ ਆਰ ਪਾਰ, ਕੁਝ ਵੀ ਦਿਸਦਾ ਨਹੀਂ ਕੀ ਹੈ ਇਹ, ਤੇਜ਼ ਤੇਜ਼ ਨਜ਼ਰ ਨਾਲੋਂ ਸੋਚਾਂ ਨਾਲੋਂ ਦੌੜਦਾ ਹੈ ਆਦਮੀ, ਤੇਜ਼ ਤੇਜ਼ ਨਜ਼ਰ ਨਾਲੋਂ ਸੋਚਾਂ ਨਾਲੋਂ ਦੌੜਦਾ ਹੈ ਆਦਮੀ, ਧਰਤ ਤਣ ਕੇ ਖੜ ਗਈ ਹੈ ਨਜ਼ਰ ਅੱਗੇ, ਜਾ ਰਹੇ ਕਿੱਥੇ ਨੂੰ ਸਭ, ਸਾਹ ਸੱਤ ਹੀਣੇ ਹਾਰਦੇ ਹਾਲਾਤ ਅੱਗੇ, ਸੁੱਟਦੇ ਹਥਿਆਰ ਅੱਗੇ ਸਮੇਂ ਦੇ, ਸਮਾਂ ਸਰਪਟ ਦੌੜਦਾ ਦੌੜਦਾ ਮੇਲਾ ਜਿਵੇਂ, ਤ੍ਰਿਕਾਲ ਨੂੰ ਕਾਲੀ ਕਾਲੀ ਵੇਚਦਾ ਵਸਤਾਂ ਜਿਵੇਂ, ਦੌੜਦਾ ਮੇਲਾ ਜਿਵੇਂ, ਤ੍ਰਿਕਾਲ ਨੂੰ ਕਾਲੀ ਕਾਲੀ ਵੇਚਦਾ ਵਸਤਾਂ ਜਿਵੇਂ, ਚੀਜ਼ ਵੋਟੀ ਵਾਂਗ ਸਜੀਆਂ ਹੱਟੀਆਂ, ਰੰਗ ਬਰੰਗੇ ਪਹਿਨ ਕੇ ਗੂੜੇ ਲਿਬਾਸ, ਬੈਠੀਆਂ ਵਸਤਾਂ ਚੁਫੇਰ, ਨੱਚਦਾ ਮੁੜ ਮੁੜ ਬਾਜ਼ਾਰ ਮੇਰੇ ਅੰਦਰ ਬਾਹਰ ਮੇਰੇ, ਦੌੜਦਾ ਮੇਲੇ 'ਚੋਂ ਮੈਂ, ਨੱਚਦਾ ਮੁੜ ਮੁੜ ਬਾਜ਼ਾਰ ਮੇਰੇ ਅੰਦਰ ਬਾਹਰ ਮੇਰੇ, ਦੌੜਦਾ ਮੇਲੇ 'ਚੋਂ ਮੈਂ, ਮੇਰਾ ਪਿੱਛਾ ਕਰ ਰਿਹਾ ਮੇਲਾ ਜਿਵੇਂ ਆਵਾਜ਼ਾਰ, ਸੂਚਨਾਵਾਂ ਲਿਪੀਆਂ ਸੰਕੇਤ ਕੁਝ ਟਿਮਕਣੇ ਸਕਰੀਨ ਦੇ, ਬਣ ਕੇ ਦਰਸ਼ਕ ਰਹਿ ਗਿਆ ਹੈ ਆਦਮੀ, ਨਜ਼ਰ ਦਾ ਹੋ ਕੇ ਗੁਲਾਮ ਰਿਦਮ ਬਣ ਬਣ ਨੱਚਦਾ ਹੈ ਆਦਮੀ, ਨਜ਼ਰ ਦਾ ਹੋ ਕੇ ਗੁਲਾਮ ਰਿਦਮ ਬਣ ਬਣ ਨੱਚਦਾ ਹੈ ਆਦਮੀ, ਭੰਬੂ ਤਾਰੇ ਨੱਚਦੇ ਦਿਸਦੇ ਚੁਫੇਰ, ਅੱਖ ਪਰਦਾ ਆਸਮਾਨ ਹੋ ਗਏ ਇੱਕ ਰੂਪ ਹੀ, ਆਦਮੀ ਦੀ ਮਰਜ਼ ਨੂੰ ਹਰ ਗਰਜ਼ ਨੂੰ ਸਮਝਦਾ ਹੈ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸਕਰੀਨ ਅੱਜ, ਆਦਮੀ ਦੀ ਮਰਜ਼ ਨੂੰ ਹਰ ਗਰਜ਼ ਨੂੰ ਸਮਝਦਾ ਹੈ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸਕਰੀਨ ਅੱਜ, ਬੈੱਡਰੂਮਾਂ ਵਿੱਚ ਹੀ ਸਜਿਆ ਬਾਜ਼ਾਰ, ਨੈੱਟ ਉੱਤੇ ਟਿੱਕ ਹੋ ਰਹੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਹਿੰਸਿਆਂ ਵਿੱਚ ਖੋ ਰਹੀ ਦਿਨ ਬ ਦਿਨ, ਬੈੱਡਰੂਮਾਂ ਵਿੱਚ ਹੀ ਸਜਿਆ ਬਾਜ਼ਾਰ, ਨੈੱਟ ਉੱਤੇ ਟਿੱਕ ਹੋ ਰਹੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਹਿੰਸਿਆਂ ਵਿੱਚ ਖੋ ਰਹੀ ਦਿਨ ਬ ਦਿਨ, ਰੰਗ ਬੇਰੰਗ ਕੁਝ ਪੁਸ਼ਾਕਾਂ ਜਿਸਮ ਰੰਗੀਆਂ, ਜਿਸਮ ਬਣ ਬਣ ਖੁਦ ਪੁਸ਼ਾਕਾਂ ਨਜ਼ਰ ਦੇ ਜੰਜਾਲ ਅੰਦਰ ਫਸੀਆਂ, ਖਿੜਖੜਾ ਕੇ ਹੱਸੀਆਂ, ਪਹਿਨ ਕੇ ਜਿਸਮਾਂ ਨੂੰ ਤਾਂਡਵ ਨੱਚੀਆਂ, ਜਜ਼ਬਿਆਂ ਤੋਂ ਵਿਰਵੀਆਂ ਖਬਰਾਂ ਕਿਉਂ, ਸਿਰਾਂ ਅੰਦਰ ਧੱਸਦੀਆਂ ਕੁਝ ਵੀ ਨਹੀਂ ਦੱਸਦੀਆਂ, ਸੂਚਨਾਵਾਂ ਕਿਉਂ ਸੰਗੀਨਾਂ ਦਿਸਦੀਆਂ, ਕਾਲੇ ਕਾਲੇ ਪੰਨਿਆਂ 'ਚੋਂ ਖੂਨ ਵਾਂਗੂ ਰਿਸਦੀਆਂ, ਦੌੜਦੀ ਫੁੰਕਾਰ ਕਾਲਮ ਕਾਲਮੀ ਨਜ਼ਰ ਥਾਣੀ ਰੀਂਗਦੀ, ਰੀਂਗਦੀ ਗਲੀਆਂ ਬਾਜ਼ਾਰਾਂ ਸੜਕਾਂ ਉੱਤੇ ਦੌੜਦੀ ਹੈ
ਪੈਰ ਸਿਰ 'ਤੇ ਰੱਖ ਕੇ ਫੁੰਕਾਰ ਫੇਰ। ਬਹੁਲਤਾਵਾਂ ਦੇ ਗੁਬਾਰੇ ਭੰਬੂ ਤਾਰੇ ਨੱਚਦੇ ਮੇਰੇ ਚੁਫੇਰ, ਰੱਸੀਆਂ ਦੇ ਸੱਪ ਮੁੜ ਮੁੜ ਰੀਂਗਦੇ ਨੇ ਰਗਾਂ ਅੰਦਰ। ਪਾਣੀ ਰੰਗੇ ਪਿਲ ਪਲੇ ਜੇ ਬੁਲਬਲੇ ਅੱਖਾਂ ਅੰਦਰ ਫੈਲਦੇ ਫੈਲਦੇ ਮੁੜ ਮੁੜ ਦਿਲੋ ਦਿਮਾਗ ਵਿੱਚ। ਸਮੇਂ ਦੀ ਰਫਤਾਰ ਫੜਨਾ ਲੋਚਦੇ, ਸਮੇਂ ਦੀ ਰਫਤਾਰ ਫੜਨਾ ਕੀ ਕਦੇ ਦਰਕਾਰ ਹੈ? ਹੈ ਕਦੇ ਦਰਕਾਰ ਸੀਮਾ ਦਰਦ ਦੀ? ਦੂਰੀਆਂ ਤੋਂ ਦੂਰ ਓਲੇ ਹਵਾ ਦੇ ਬੱਦਲਾਂ ਦੀ ਛਾਂ, ਕਨੇਰੀ ਹੈ ਬੜੀ, ਤੌਖਲਾ ਮਨ ਵਿੱਚ ਹੈ, ਪਲਦਾ ਫੈਲਦਾ ਫੈਲਦੇ ਸਿਆਂ ਆਕਾਰ ਧੁੰਦਲੇ ਧੁੰਦਲੇ ਜੇ ਫਲਸਫੇ ਮੇਰੇ ਚੁਫੇਰ, ਖੋਲਦੇ ਰਹੱਸ ਹਰ ਇੱਕ ਰਮਜ਼ ਦੇ ਦਮਗਜ਼ੇ ਦਰਕਾਰ, ਸਭ ਕੁਝ ਪਾਉਣ ਦੇ ਨਵੇਂ ਦਿਨ ਨਵਾਂ ਰਾਗ ਗਾਉਣ ਦੇ। ਮਨ ਦੇ ਸਰਵਰ ਤੈਰਦੇ ਕੁਝ ਸ਼ਬਦ ਨੇ, ਸੰਕਲਪ ਨੇ, ਤੈਰਦਾ ਇੱਕ ਮੰਚ ਹੈ ਕਿਸ਼ਤੀ ਜਿਹਾ। ਮਨ ਦੇ ਸਰਵਰ ਤੈਰਦੇ ਕੁਝ ਸ਼ਬਦ ਨੇ, ਸੰਕਲਪ ਨੇ, ਤੈਰਦਾ ਇੱਕ ਮੰਚ ਹੈ ਕਿਸ਼ਤੀ ਜਿਹਾ। ਤਾਰਿਆਂ ਦੀ ਸੂਰਜਾਂ ਦੀ ਘੁੰਮਦੇ ਹੋਏ ਗੋਲਿਆਂ ਦੀ ਡੋਲਦੀ ਕਿਸ਼ਤੀ ਕਿਵੇਂ ਟਕਰਾ ਰਹੀ ਹੈ ਹਵਾ ਨਾਲ? ਭਟਕਦੀ ਲਹਿਰਾਂ 'ਚ ਫਿਰਦੀ ਖੋ ਰਹੀ ਨਜ਼ਰਾਂ 'ਚ ਕਿਧਰੇ, ਨਜ਼ਰੋਂ ਓਲੇ ਹੋ ਰਹੀ ਨਜ਼ਰ ਦੀ ਸੀਮਾ ਤੋਂ ਪਾਰ। ਸੁਰਤ ਦੇ ਬ੍ਰਹਿਮੰਡ ਅੰਦਰ ਚਮਕਦੇ ਤਾਰੇ ਅਨੇਕ, ਭੂਤ ਬਣ ਬਣ ਨੱਚਦੇ ਮੇਰੇ ਚੁਫੇਰ। ਨਜ਼ਰ ਦੀ ਸੀਮਾ ਤੋਂ ਪਾਰ, ਸੁਰਤ ਦੇ ਬ੍ਰਹਿਮੰਡ ਅੰਦਰ ਚਮਕਦੇ ਤਾਰੇ ਅਨੇਕ, ਭੂਤ ਬਣ ਬਣ ਨੱਚਦੇ ਮੇਰੇ ਚੁਫੇਰ। ਸੁਰਤ ਦਾ ਬ੍ਰਹਿਮੰਡ ਚਪਕੇ ਅੱਖ ਜਿਉਂ, ਉੱਲਰ ਦੇ ਅਸੰਖ ਲੁੰਡੇ ਹੱਥ ਤਿਉਂ, ਦੋ ਸੰਘੀਆਂ ਜੀਭਾਂ ਸਮੇਤ ਨਿਗਲ ਜਾਣਾ ਲੋਚਦੇ ਉੱਤਰਤ ਸਾਰੀ, ਨਿਗਲ ਜਾਣਾ ਲੋਚਦੇ ਸਾਰੀ ਸ੍ਰਿਸ਼ਟੀ। ਦੌੜਦੀ ਹੈ ਕਾਇਨਾਤ ਬੇਤਹਾਸ਼ਾ ਬੇਤਹਾਸ਼ਾ ਦੌੜਦੇ ਉਹ ਮਗਰ ਮੇਰੇ, ਨਿਗਲ ਕੇ ਉਹ ਨੀਂਦ ਮੇਰੀ, ਸੁੰਨ ਕਰਕੇ ਸੁਰਤ ਨੂੰ ਫੈਲ ਕੇ ਮੇਰੇ ਚੁਫੇਰ। ਬਦਲ ਦਿੰਦੇ ਪਲਾਂ ਅੰਦਰ ਪੌਣ ਪਾਣੀ, ਪਲਾਂ ਵਿੱਚ ਹੀ ਪੀਣ ਲੱਗੇ ਸੀਰਮੇ ਪੰਖੇਰੂਆਂ ਦੇ। ਛਿਣਾਂ ਅੰਦਰ ਸੂਤ ਕੇ ਸਾਰੇ ਪ੍ਰਾਣ, ਜਿਸਮ ਵਿੱਚੋਂ ਰੱਤ ਸਾਰੀ ਪੀਣ ਲੱਗੇ ਮੁੰਦ ਅੱਖਾਂ, ਫਿਰ ਪਿਆਲਾ ਖੋਣ ਦਾ ਸਕੂਨ ਦਾ। ਛਿਣਾਂ ਅੰਦਰ ਸੂਤ ਕੇ ਸਾਰੇ ਪ੍ਰਾਣ, ਜਿਸਮ ਵਿੱਚੋਂ ਰੱਤ ਸਾਰੀ ਪੀਣ ਲੱਗੇ ਮੁੰਦ ਅੱਖਾਂ, ਫਿਰ ਪਿਆਲਾ ਖੂਨ ਦਾ ਸਕੂਨ ਦਾ। ਅੱਖਾਂ ਅੱਗੇ ਟਪਕਦਾ ਇੱਕ ਬੁਲਬਲਾ ਖਾਲੀ ਜਿਹਾ, ਹਵਾ ਦਾ ਭਰਿਆ ਪਕਾਨਾ, ਦੂਰ ਨੱਸੇ ਆਪਣੇ ਹੀ ਆਪ ਤੋਂ, ਜਿਸਮ ਤੋਂ ਹੋ ਜਾਏ ਜੀਕਣ ਜਾਨ ਦੂਰ, ਚੰਦ ਕੋਲੋਂ ਚਾਂਦਨੀ ਜਾਏ ਪਰਾਂ। ਧੁੱਪ ਹੀਣੇ ਸੂਰਜਾਂ ਦੀ ਕਲਪਨਾ ਖੌਫ ਬਣ ਬਣ ਕਾਲਜੇ ਵਿੱਚ ਉੱਤਰਦੀ, ਪੱਤਿਆਂ ਦੇ ਪਿੰਡਿਆਂ ਵਿੱਚ ਛਿੜ ਰਹੀ ਹੈ ਕੰਬਣੀ, ਮੂੰਹ ਚੜਾਉਂਦੀ ਹਵਾ ਦਾ ਪੱਤਿਆਂ ਦਾ ਇਹ, ਪੱਤਿਆਂ ਦੇ ਪਿੰਡਿਆਂ ਵਿੱਚ ਛਿੜ ਰਹੀ ਹੈ ਕੰਬਣੀ, ਮੂੰਹ ਚੜਾਉਂਦੀ ਹਵਾ ਦਾ ਪੱਤਿਆਂ ਦਾ ਇਹ। ਕਦੇ ਰੰਗਾਂ, ਕਦੇ ਖੰਭਾਂ, ਕਦੇ ਫੁੱਲਾਂ, ਕਦੇ ਬੁੱਲਾਂ ਤਾਈਂ ਮੁੜ ਮੁੜ ਡੰਗਦੀ, ਸੂਲੀਆਂ 'ਤੇ ਟੰਗਦੀ, ਮਲਕੜੇ ਜੇ ਦੇ ਕੇ ਦਸਤਕ ਨੀਂਦ ਦੇ ਦਰਬਾਰ ਵਿੱਚ, ਕਦੇ ਸੁੱਤੇ ਜਜ਼ਬਿਆਂ ਨੂੰ ਛੇੜਦੀ। ਮਲਕੜੇ ਜੇ ਦੇ ਕੇ ਦਸਤਕ ਨੀਂਦ ਦੇ ਦਰਬਾਰ ਵਿੱਚ, ਕਦੇ ਸੁੱਤੇ ਜਜ਼ਬਿਆਂ ਨੂੰ ਛੇੜਦੀ। ਤਰਸਦੇ ਸੁਪਨੇ ਅਨੇਕਾਂ ਨੀਂਦ ਨੂੰ ਪਰਣਾਉਣ ਲਈ, ਨੀਂਦ ਨੂੰ ਹੈ ਸੋਨ ਸੁਪਨੇ ਦੀ ਉਡੀਕ। ਕਿਰੇਗੀ ਕਾਇਨਾਤ ਵਿੱਚੋਂ ਕਦੋਂ ਕਣਕਣ ਜ਼ਿੰਦਗੀ? ਮੱਚ ਰਿਹਾ ਹੈ ਮਨ 'ਚ ਮੁੜ ਮੰਜ਼ਿਲ ਦਾ ਮੋਹ, ਮੱਚ ਰਿਹਾ ਹੈ ਮਨ 'ਚ ਮੁੜ ਮੰਜ਼ਿਲ ਦਾ ਮੋਹ। ਮੰਜ਼ਿਲ ਮਰਘਟ ਅਤੇ ਮਨੁੱਖ, ਮੋਹ ਮਮਤਾ, ਦੁੱਖ ਭੁੱਖ ਸੁੱਖ, ਤੈਅ ਕਰਕੇ ਰਾਸਤੇ ਜੇਬਾਂ 'ਚ ਤੁੰਨਣ ਦੀ ਖਪਤ ਬਹੁਤ ਤੇਜ਼। ਦੌੜਦੀ ਜਾਏ ਨਜ਼ਰ ਮੀਲ ਪੱਥਰ ਗੁੰਮ ਨੇ, ਰੁੱਖ ਦੁੱਖ ਮੋਹ ਮਮਤਾ ਅਤੇ ਮਨੁੱਖ, ਸਾਏ ਬਣ ਬਣ ਗੁਜ਼ਰਦੇ ਰਿਸ਼ਤੇ ਸਮਸਤ, ਖੂਨ ਚਿੱਟਾ ਹੋ ਰਿਹਾ ਨਾੜਾਂ ਦੇ ਅੰਦਰ ਖੋ ਰਿਹਾ, ਜੀਣ ਦਾ ਜਜ਼ਬਾ ਕਿਉਂ ਨਿਰਜਿੰਦ ਹੈ? ਸਾਏ ਬਣ ਬਣ ਗੁਜ਼ਰਦੇ ਰਿਸ਼ਤੇ ਸਮਸਤ,
खून चिट्टा हो रहा, नाड़ां दे अंदर खो रहा, जीण दा जज्बा क्यों निर्जंद है, जरा वक्तर सिमट चुका जेब तीक, पैरां हेठां तप रही है तार कोल, पुठे पैरें दौड़दा दिसदा वजूद, सिरां ते गुंबद जिहा गुबार है, छत संसद दी जिवें घुम्मदी है सिरां उत्ते, सुन रही कुरलाट बैसां हुंदियां गहरियां गंभीर, सिरां ते गुंबद जिहा गुबार है, छत संसद दी जिवें घुम्मदी है सिरां उत्ते, सुन रही कुरलाट बैसां हुंदियां गहरियां गंभीर, मसले उठदे दबदे मुलतवी हुंदे मते, मुड़ आउण लई पेश सोधां हुंदियां सुधरन सुधारन दे लई, मसले उठदे दबदे मुलतवी हुंदे मते, मुड़ आउण लई पेश सोधां हुंदियां सुधरन सुधारन दे लई, चुप बन के मीसणी संसद सुणे, चंगाड़ कंधां पाड़दी वेखदी जाए लुकाई बहस हालां चलदी, चल रही है बहस अंदर बाहर बहस, बहस अखां बिन्नदी पाड़दीए कन मेरे, चल रही है बहस अंदर बाहर बहस, अंतहीण मेरियां अखां च घुम्मदी लगातार, लगातार कुरेददी मस्तक मेरा, सोकदी जाए नवी जिसम विच्चों खून विच्चों अखियां दे अश्क सारे, सोक लैणा इस दा किथे नसीब, मेरियां अखां च बियाबान है, सूली उत्ते जान है, चा सारे जीण दे थीण दे अंदरों बारों जदों ने टुट दे, सिमट जांदे होणगे सारे रस्ते इस तरह ही, चा सारे जीण दे थीण दे अंदरों बारों जदों ने टुट दे, सिमट जांदे होणगे सारे रस्ते इस तरह ही, खेल जिस्मां दे ने अखां चोभ दे, मस्तकां दी खेड खोरी हो रही, हो रहे खोरी नज़ारे चमक दे, सिमटती जाए सृष्टि धर्म सारे कर्म सारे, सारे सत्ता दे पसार फलसफे सारे दे सारे, सारे खोरी हो रहे सौ रहे शब्दां दा पल्ला तान के, किताबां दियां कबरां च सुत्ते फलसफे दिलां दी दहलीज उत्ते, देणगे दस्तक कदों, उठ रहे ने सौ सवाल, वध रहा है काफला, किताबां दियां कबरां च सुत्ते फलसफे दिलां दी दहलीज उत्ते, देणगे दस्तक कदों, उठ रहे ने सौ सवाल, वध रहा है काफला, एक अंतहीन मना अंदर काफला इतिहास वल नूं परतदा, फलसफे फुंकार दे अखां अगे तोड़दा दम, दिस रहा मैनू अतीत भै पीत, चेतियां विच जग रहा इतिहास बुझदा जा रहा, वर्तमान लूण वांगू मेरियां अखां च खुरदा जा रहा, चेतियां विच जग रहा इतिहास बुझदा जा रहा, वर्तमान लूण वांगू मेरियां अखां च खुरदा जा रहा, धुंधली जी दिसदी सीमा नज़र दी दूर दिसदा आदमी धुंधला जिहा लटकदा है खुद ब खुद, हौली हौली हूंगदा है आदमी बदल रहीआं शोखियां नूं वेखदा, हवा पाणी रंग रूप कायनात बदलदी हर चीज़ तेजो तेज है, नज़र नालों हवा नालों रोशनी आवाज़ तों भी तेज तेज, तेज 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 तेजी ए तेजी, फासले सब मेट दी जाए सृष्टि, फर्ज सारे गर्ज बन के मुक जांदे, फर्ज सारे गर्ज बन के मुक जांदे, रिश्तियां दी रस्म निभदी है निरी, दिन चढ़े नू आंगणा विच खिड़ रहे गर्जां दे फुल, किन्ने लबौणे दिस रहे ने शोक रंग चारे पासे, रिश्तियां दी रस्म निभदी है निरी, दिन चढ़े नू आंगणा विच खिड़ रहे गर्जां दे फुल, किन्ने लबौणे दिस रहे ने शोक रंग चारे पासे,
शोक रंग परमा रहे ने सोच नूं। शोक सत्ता कर रही है शोखियां जज्बियां दे जबत नाल, पुरखियां दी पिरत नाल किरत नाल बदल रही सारियां कसवटियां लैण उसलवटियां। आदमी चो उदे हुंदा आदमी एक होर ही कौन है ए, कौन है ए अन्ना बोला सुत्ता लम्मी तान के, अपने हड्डां दी कड़कड़ सुन रहा अपने कन्ना थी होके मीसना। आदमी चो उदे हुंदा आदमी एक होर ही कौन है ए, कौन है ए अन्ना बोला सुत्ता लम्मी तान के, अपने हड्डां दी कड़कड़ सुन रहा अपने कन्ना थी होके मीसना। मतलबां दी भाषा सारी जानदा मतलबां नूं माणदा, मतलबां दी भाषा सारी जानदा मतलबां नूं माणदा। बंद अखां बुल खुले पिंडे उत्ते मल बपूती बुड़बुड़ करदा मंत्र पढ़दा, दुनिया भर दे इलमां ताईं अपनी मुट्ठी अंदर दसदा खिड़खिड़ हसदा। हासा कोर बशर्मी वाला जान गया ओ जितना हरना, हासा कोर बशर्मी वाला जान गया ओ जितना हरना, केड़े वेले की है करना केड़ी जोत जुगाड़ लड़ाउणा आउंदा उसनों, हर कूड़े ते काठी पौना आउंदा उसनों, केड़े वेले की है करना केड़ी जुगत जुगाड़ लड़ाउणा आउंदा उसनों, हर कोड़े ते काठी पौना आउंदा उसनों। दिन दीवी की नेर पसरिया रातां वर्गा, गहरी राते दन दना दन चानण भी कोई दैंत है दिसदा, घर दर दीवारां छत्तां गौंदा फिरदा, दाना बीना बनिया दैंत दैंत दगड़ दगड़ है गलियां अंदर, सुन जिंदा जो सिमटन लगियां अपने अंदर, सुत्ती जागी फिर सुत्ती दस्तक अदमोई, दरवाजे दे गल नूं लग के भुब्बी रोई, मैड़े मन अशकां थी तो के अपने गल लग आपे रोके, अपना दुखड़ा आपे सुनदी किद्दां दस्तक, मैले मन अशकां थी तो के अपने गल लग आपे रोके, अपना दुखड़ा आपे सुनदी किद्दां दस्तक। दस्तक दर दरवाज़ा दस्तक, कौन वेगाना केड़ा अपना रिश्ता नाता, किस ते कौन यकीन करे हुण मसला बनिया, किस ते कौन यकीन करे हुण मसला बनिया। हसियां फेर दीवारां खिड़ खिड़ दरवाजे दियां सोचां उत्ते हसी दस्तक, दर डुस्क दे बुल्लां वांगू सरदल अते बरूहां भिजियां भिजियां पलकां, सोचदा ये हवा नश्तर चोबदी है आप क्यों, अपने पिंडे अपने रूह ते आप समा ही दे रहा खुद नूं सजा। झूल दे बिरखां दे पत्ते बदलां नाल कर रहे कोई गुफ्तगू, झूल दे बिरखां दे पत्ते बदलां नाल कर रहे कोई गुफ्तगू, घरां बारे दरां बारे कंधां बारे छत बारे दैंत बारे, दरां ते मस्तक ते लिखी घरां दी तकदीर बारे। अजब है आवाज़ कोई गूंजदी आसमान अंदर मेरे अंदर, तिड़कदी तकदीर गूढ़ी नींद वाली ना दिसे, मत्थे च मेरे मटकदी मंडी दिसे, गरजदी पूंजी सुने छणकदे घुंगरू जिवें, मत्थे च मुजरा हो रहा छणकदे घुंगरू च फेर घुंगरू होई फिजा, कित्थों आउंदी है आवाज़ सुनसान चुप चान, ना इत्थे कन्न ना अखां किते मेरा मत्था गुम है मेरा शरीर, होंद मेरी मेरी सोच, कित्थों आउंदी है आवाज़ सुनसान चुप चान, ना इत्थे कन्न ना अखां किते मेरा मत्था गुम है मेरा शरीर, होंद मेरी मेरी सोच। चारे पासे घुंगरू ही घुंगरू, घुंगरू बनिया चुफेरा दंदनौंदा फिर रहा घुंगरू चुफेर,
रात गहरी है बड़ी। इस गहरी रात अंदर तारियां विच छपन होया उड़ रहा पंछी कोई, मेरा वजूद दिस रहा मैनू क्यों? घुंगरू विच घूमदा है आदमी वार वार, वार वार आउंदे मेरे सामने चेहरे अनेक, जिन्हां नूं मिलिया नहीं हाँ मैं कदे नहीं वेख्या, कल्पना मेरी है मैनू पुछदी वार वार, कल्पना मेरी है मैनू पुछदी वार वार, वार वार आसमान अंदर बदलों की पिठ उत्ते दौड़दा दिसदा है दैंत, पहन घुंगरू नचदा आसमान विच, चंद बनके बनके सूरज गोलाकार, अंधकार छन छना छन खुर रहा अखां च मेरे, मेरिया अखां दा जंगल, मेरिया अखां च टपके तारिका मंडल ज्यों, चंद सूरज बन बन के घुंगरू खेडदे लुकण मिट्टी मेरे अंदर, नज़र मेरी आस्था ते कल्पना किधरे नहीं, नोच हो गई ए चरोकी, मन दी बारी विच्ची दिसदा दूर दमेले बलदा बाग, फुल पत्तियां दा लाटां वांगू बलना बुझना, ए सुपने दा सिवा है कोई, साहां अंदर सप शूकदा शूकी जांदा, सोच पटारी विच्चों सुपने खारज करके, मन दी बारी विच्चों नज़रां लांबे करके, निष्क्रियावी मुद्रा अंदर जीण थीण दे दिने हालां, सोच पटारी विच्चों सुपने खारज करके, मन दी बारी विच्चों नज़रां लांबे करके, निष्क्रियावी मुद्रा अंदर जीण थीण दे दिने हालां, दूर हुंदा जा रहा है अपनी आवाज़ तो दूर, दूर कविता तो दूर, मुहब्बत तो दूर, महबूब तो, बीवी तो दूर, घर तो, परिवार तो, शब्द सभ्याचार तो, ये दूरियां ही दूरियां कोल किस दे हो रहा हाँ, दिन ब दिन होमे दे कोल, कोल मैं दे कोल कीने साड़े दे कोल, कोल किस दे हो रहा हाँ, दिन ब दिन होमे दे कोल, कोल मैं दे कोल कीने साड़े दे कोल, बहुत गूढ़ी हो रही है दोस्ती दमगजे नाल, स्वार्थ अते निरस्वार्थ दोवें मेरे नाल, मेरी नज़र तो दूर ने लट लट बलदे बंदे, धर्मां धड़ियां दे विच वंडे मुल जीवन दे, रंग नसल ते भाषा वाले कवच पहन के गली गली तलवार चलाउंदे, नोट वोट दी बंदगी करदे शाम सवेरे, तौल धर्म दे नीति वेता राज भाग दी पौड़ी चढ़दे हर हर करदे, मेरी नज़र तो दूर ने सारे वोटां नोटां दी खड़खड़ तक सिमटी दुनिया, मत पक्ष तो पासे रह के दुनियादार हनेरा ढोंदे, होके दुनिया तो निर्लेप होंद अपनी भालदा है आदमी, संभव नहीं संभव नहीं हुण पालना खुद आप नूं, उड़ीकदी है अख मेरी नज़र ताई, नज़र नहीं परतदी मेरी अजे, मेरिया अखां च है ब्लैक होल, ब्लैक होल रोकदा मेरी नज़र, भसम करदा मंजलां सब रस्ते, दौड़ रही मंजलां तैरदे सब मंच, बन बन किश्तियां दूर गहरे सागरां विच मटक रही मंडियां, ब्लैक होल मेरे चुफेर, मेरे चुफेर इस तरह मंजर कदे ना तक्या ना भोगया, इतिहास ने मिथिहास ने, मेरे चुफेर इस तरह मंजर कदे ना तक्या ना भोगया, इतिहास ने मिथिहास ने, की है ये सुनना बसीमा नज़र दा, मंडी मंडी कूकदी है कायनात, नज़र मेरी पंबू तारे नचदे घुंगरू चुफेर, ब्लैक होल मंडी मेला घुंगरू, मेरे सिर च धस रहीआं ने MNCs अग लैण आईआं ने फेर, घर दर दीवारां देश सत्ता संस्कृति सोच सुपने सभ्यता सभ्याचार संकेत शब्द
जज्बे, भुख, तन, मन, दुख, सुख, संकल्प सारे बदल रहे ने। बदल रही है परिभाषा पैदावार दी, वस्तां दी, जिनसां दी, भाषा बदल रही है रिश्तियां दी, सरमाए दी, उजरतां दी। बदल रही है परिभाषा पैदावार दी, वस्तां दी, जिनसां दी, भाषा बदल रही है रिश्तियां दी, सरमाए दी, उजरतां दी। पेटेंट हो रही बेबसियां, बेचैनियां, उदासियां, हाशिए ते बस्ती लुकाई लई राखमां हुण दर्द होया, रोण होया, मास्को, बीजिंग, वाशिंगटन, मंडियां दे मंडपां चों भाल दे फिर फलसफे, अगे अगे दौड़ दे ए फलसफे, बेतहाशा दौड़ लगे फलसफा, दौड़ ठहराओ, दौड़ दी इस नज़र दा ठहराओ किथे। बेतहाशा दौड़ लगी फलसफा, दौड़ ठहराओ, दौड़ दी इस नज़र दा ठहराओ किथे। बदल रही है परिभाषा सत्ता दी, संस्कृति दी, सुपनिया दी, सत्ता दी, संस्कृति दी, सुपनिया दी। दोस्तों, ए सी पुस्तक ब्लैक होल डॉक्टर लखविंदर जौहल द्वारा लिखी हुई, ब्लैक होल।